जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। जेपी नड्डा के हवाई दावा बर भूपेश बघेल के चढ़ाई, भाजपा अध्यक्ष ह कहिन, हमर 71 आदिवासी भाई मारे गइस, मुख्यमंत्री ह पूछिस, कहां मारे गइस? पीएम मोदी अहमदाबाद म 2 दिन तक चले वाले सेंट्रल स्टेट साइंस कॉन्क्लेव के वर्चुअली करही उद्घाटन। विदेश मंत्री एस जयशंकर 2 दिन के सऊदी अरब दौरा बर जाही, द्विपक्षीय समझौता के करही समीक्षा। सीएम भूपेश बघेल बोलिन, कांग्रेस सरकार के विकास मॉडल ल सीखे छत्तीसगढ़ आथे बीजेपी। तमिलनाडु म कांग्रेस के भारत जोड़ो यात्रा के आज हे चौथा दिन। पीएम नरेंद्र मोदी आज करही केंद्र राज्य विज्ञान सम्मेलन के उद्घाटन। गणेश विसर्जन के दौरान 15 लोगन के डूबे ले मौत। हरियाणा के महेंद्रगढ़ सोनीपत म सात लोगन डूबिस, यूपी म आठ के गइस जान। पाकिस्तान म पोलियो वैक्सीनेशन टीम ऊपर हमला, चार पुलिसकर्मी के मौत। बीजेपी ह पूर्व सीएम बिप्लब देव के त्रिपुरा राज्यसभा उपचुनाव बर उम्मीदवार घोषित करिस। चार धाम यात्रा के इतिहास म बनिस नवा रिकॉर्ड, 4 महीना म 40 लाख ले ज्यादा यात्री पहुंचिस। हेलीकॉप्टर सेवा शुरू होते ही बुकिंग हुई शुरू। अइसने ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।